जय हो गौतनिन जय हो तोर, लबर लफंगा नोहन चोर, जय गंगा। लावा गौतनिन गौंटिया हो, तुंहर दुवारी म बसदेवा महाराज आहे, पहिली पसर जेन हे तेन दे दव। ए दे महाराज चाउर। हमन चाउर ल नइ झोंकान गौंटिया, धान ल झोंकाथन। त हमर घर धान नइ हे महाराज, चाउर हवय। ले न चाउर के बदला परोसी में ले धान ला ले। कइसे गोठियाथस महाराज? अहाँ, नइ जांव मैं, अही ल धरना हे धरव। ले ना छोड़, जादा जिदियाना बेकार हे। वो चाउर ला देथे तेन धान ला नइ दे सकही। तहू मन कइसे हो गा? बेचे के चक्कर म पूरा घर ला फोकला पाट डरे हा। दू चार बोरा रखथे का घर म धान? अब नइ हे छोड़, आन दरी रखहूं। लावा गा गौंटिया किसान हो, तुंहर दुवारी म बसदेवा महाराज आहे। कोन आहे देख तो रे। अरे नोहे गा, ओ जय गंगा वाले मन तो आय। ले जा, कोनो नइ हे घर म कहि देबे। नइ हे महाराज घर म कोनो। हाँ त तैं त हवच, ले धान ला ला। मैं नइ जानव गा चाउर दार धान पान के बारे म, ओ घर के मन जानथे। हाँ त घर के मन कहाँ हे? ओ दे बइठे हे। ए लबरा झबरा घर परिवार म फेर आ गेन का? कइसे महाराज बतावा? मोर बिहाव करंट दे ला हन। अरे दादा भाई मांगे ला हन, ले धान पान ला ला। हमार घर गौंटनिन ह नइ हे महाराज, धान पान ओन्हारी ल ओही जानथे, ओही आही त देही। या ले भला, तहूं त घर के गौंटिया अच का गा, तैं नइ जानबे त कोन जानही? ले ला भई। ओ तो आते होही गा, ओही ह देथे, जावा लहुरती माहा। अरे तहीं ला दे ना, ओ बिचारी ल फेर कहाँ परेशान करबे। अरे साल भर म अतेक पइत आथन गा, तेनो म तुमन लहुटावत हव, हर हफ्ता आतेन त तो दुरिहा ही लहुटा देते। ले ला जल्दी, साल भर म त आवत हन। ले साल भर म आथन कहत ह त छै काठा दू पैली लाथन भई। हाँ ले ला, अउ थोकन जल्दी लाबे। ए दे गौंटनिन आ गे, इही देही, इही ला दे दे तो छै काठा दू पैली धान, साल भर म एक पइत आथन कहिथे बिचारा मन। कल तो मैं इमन ले एक बोरी धान दे रहेंव जी। हमन नोहन गौंटनिन, तैं आने महाराज ला दे होबे, हमन एक साल म आवत हन। लबारी मारथा, मैं दे हंव तेन मैं नइ जानंव, वही मन हरे जी। लात लाठी ल रे।